सुमंगलश्रीगणे भवासिमात्वासीदभिभाविष्याविदत मात्वाश्येन उद्वधीन्मास पूर्णो मात्वा विदिषु मानवीरोऽस्ता पितृयामलपुरुषङ्गणे कृतस्सुमङ्गलो भद्रवादी वदेहा अवग्रन्थ दक्षिणतो ग्रहाणां सुमङ्गलो भद्रवादी शाकुन्ते मावस्तेनै शतमागशं सबृहद्वदेन विदते सुवीराः श्रीनिवालियारकाया सरस्वती इंद्राणी मभूतये वरुणानि स्वस्तये सत्त्वनुमजिता उनापुनन्दो यत्रभीरामनसावासमग्रहता अत्रागकाय सस्यादिगानदेहद्रेषा लक्ष्मीर्निहिता जीवाची दीर्घतमामते योजोजुर्गान्तसमे युगे अपामरतयतीनां ब्रह्मा भवति सारथिः ओम आयने पुरायणे दूर्वारोहन्तु विष्णुनीः पुराश्च पुण्डरीकाय समुद्रस्य दहारिणे